केहू ढूढ़ी में पानी चुआवता, आ केहू भाला भोगता, केहू रस पेरता, आ केहू कहता कि बलमुआ के बल्लम। अरे केहू हरनो दबावत बा, आ केहू हरनो दबावता, आ केहू मौसम भी बदलत बा। ए भैया बाबा साहब भीमराव अंबेडकर जी की तरफ से एगो छोटा सा वंदना बा। अरे दिया हो माता जी मन भी खाई कोई न मर दीदी मन भी को हर जगह में ये खेल पटी ले लो मोहन मोहन वो औरत बड़ी रेखा मोहन के धर्मपत्नी जानती श्रीमान्य मोहन भैया ना पत्नी है उनका। श्रीमान्य मोहन भैया की धर्म पत्नी जी की तरफ से 101 रुपया पुरस्कार सम्मान दुलार आशीर्वाद की कामना बा। वही नहीं और हमारी दीदी रेखा दीदी जी की तरफ से ये सुंदर पुष्पहार और ये सफा देकर सम्मान कैली है। दीदी के कोटि कोटि प्रणाम बा, तहे दिल से स्वागत अभिनंदन वंदन बा। हमरे दीदी से यही प्रार्थना बा कि जब तक जमुना गंगा में पानी बा तब तक उनका जिंदगानी बा। चलो आवा हो टेंशन मत ला, तू चाहबा तो वो हो जाएगी। क्या बात श्रीमान्य आप जितेंद्र चौधरी जी नसीलपुर की धरती से आपकी तरफ से 20 रुपया पुरस्कार सम्मान दुलार जय भीम नमो बुद्धाय करते हुए कौनो मेहरारू हाँ हो सैता जैसन मेहरारू नगीना जैसन मर्द जोड़ी बहुत बढ़िया लगल हो। तो भगवान जी तब पीछे बना हम ही आगे हो गई। कौनो मेहरारू अपना पति से परेशान बाड़ी, उ कहताड़ी अपनी अम्मा से का वो अपनी अम्मा से कहती का हम के लगही अरे सुताली मेहरारू अपनी सास से कहते कैसे कि हम के लगही सुताली अरे बेटा राउर पी के रोज करे लडर
कवि जी बड़ा सुंदर भाव लिखले बड़न का कहताड़ी वाह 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 उनका सैया तब पियकड़ी भइले बड़न